हाँ, देख सकत संगवारी हो, अभी हमन के सामान बाहर निकलत हे। ये चोंगा ल बाहर में रखे हन, अभी ननकी दाऊ अउ बॉक्स वॉक्स ले निकालत हे। अउ कतना वायर देबे? अरे नया नट ले, पर नया नट ले आओ, करबो। अरे हो, अभी देख सकत हन ननकी दाऊ बॉक्स ले निकाले हे। अभी ये बॉक्स ला ये बाइक में जोर के लेगना हे, ननकी दाऊ आत हे पाछू ले। गाइस, अभी हमन जावत हन बाजा लगाए, परदेसी पीछू पीछू आत हे साले, शुरू बॉक्स पहुंचा बनी गिस, बुलबुल मन आत हे। भाग रे, पुलिस भी आ गया, सामान ले बर चोंगा भाजे रहिसे। ये तो मैं उतर गया, ननकी दाऊ गाड़ी के अंदर बोल देते, दू झन हीरो मन आत हे। अब गोलू घर लेके आवत हे। चला फिर, चोंगा धर परदेसी, परदेसी चोंगा धर। वो ध्यान मन अपन अपन सामान ला धर डारे हे। लॉक करे, बांधे बर रस्सी लागही। तो अभी इमा ये दोनों सामान जोरा के जाही। रस्सी ला भुला गया, अब रस्सी ला निकाले में जात हे, फिर टाइम पास करत हे हमन के। अभी तक बाजा वाजा लग जात हे, देख सकत हे, फिर से दरवाजा ला खोले पड़त हे। रस्सी रस्सी मिल के अब सीधा जात हन जोबा पारा में, वहाँ जाके लगाबो बाजा ला सेट करके घर। अब हमन के लेगे ना, वो दिन के जब डीजे चलात, उस दिन के लीड मन ला लेगे ना। तो हमन अपन अपन सामान तो अपन यार कर कर लेकिन चोंगा कितना दिन बाद आई, तो बुड्ढा उमा कर ले, एक महीना बाद आई, सोच ले अब। चल लगा, हो गया ना, माइक बात में आ गई। संगवारी हो, अभी हमन जात हन घर, बाजा वाजा लगा डारे, ननकी दाऊ ड्राइविंग करत हे करा। हीरा कहीं खा दिया रे। तर के खाहूं। ए, माइंड और उल्टा था, सॉरी, तैं। अब मैं कितना बुखारी करे हो? साले। से, कत्ता कन टोरे का केकरी? परदेसी के बारी लगा हे। वो कछु भी ले सकत हा, परदेसी से संपर्क कर सकत हा। परदेसी के बारी हे सफा। भुट्टा उट्टा, जोंधरी वोंधरी। सब चीज ले हे, तो परदेसी के नंबर डाल दा नीचे में। परी काले के आथा? देख सकत हा, परदेसी के बारी के भांटा, पताल, खीरा, सॉरी, सॉरी, खीरा अउ भांटा। परदेसी छेरी मन ला देख सकत हा। ये धन्नो, ये बसंती, अउ वो कोन हे रे परदेसी? हम परदेसी के बारी आए हन। कछु भी सब्जी वब्जी लेना रही, संपर्क कर सकत हा भाई ला। उसे गिलास होथे। नाश्ता हो गए परदेसी मन के बारी में फुल, एकदम अच्छा से छेरी दूध के हमला चाह पिलवा हे एकरा, लेकिन ला रहिसे दूध ह, का करे, दूध डाल तो। यहाँ चलथन संगवारी, घर ती बस्ती चलथन। मतलब पीला हे। चिल्हर मारे के प्लान बनाथे। पीला हे, पीला। कदड़ पीला हे। वो देखो, देखो, मुड़िया दिखते छुका। देख, पीला हे बे, कड़की छोटे हे, देख। पीला रही, चल तो। अभी आते हैं। अगर बेटा से कागज होलो रे, राम कुमार के। राम कुमार के बेटा? माटा रही जाने फूलों में। चढ़िस ना छबाक कर को पूरा माटा से माटा जाने। नहीं रे। उतरी तहना शर्ट उठ लहराई करिस पूरा। चड्डी ला पहने बस बेचारा। बारी हंस आ गया। पीला वाला लिखना, पीला काला वाला। हाँ। का? लाल। ई कते निकला हो ना, हाथ में कते जोगड़ा पार हम। ए, फोन करके बताओ जरा, दे लीड दे। एला फेंक क्या दिन है? कहाँ? चला। फिर सामान वामान रख के वापस घर जाते हैं, तब छोटे मोटे सामान मन बचे तो वापस क्या पहले। अभी घर आ गए, हमारा फिर चिल्हर मारे जाए प्लान बना थे अभी। वो दे, देखे नहीं होए कहा तो ना। केकरी जो परदेसी के बाई ले केकरी लाए थे, मस्त नमक मिर्चा डाल के खाबो अभी। तुमन ला बतात हन, तुमन कहिया। अरे अभी ये हम बाजा लगाए हन, तिहा के चोंगा के आवाज बढ़िया खासा आत हे, आप मन ला सुनात होही। तो ननकी दाऊ के जिद हे कि देखे जाबो कहत हे बाजा ला कतक धुर ले आत हे कहिके। देख सकत हो ननकी दाऊ जात हे अभी। संगवारी हो, अभी मैं यहाँ बारदुआ जात हूँ अपन दुकान के सामान ले बर। मार गए सो। अरे भाई, सब सामान रख डारे हूँ, अभी मैं खाना खाऊँ, कम से कम 3 बजने वाला है, सामान लेके आते कल बेर हो गए। काबर कि वहाँ ज़्यादा जनसंख्या हो गई, तो हमला मिल ही नहीं कहत हे। बनात हन, काबर कि टूरा मन बहुत ज़्यादा है, लइका पिच्ची मन, ओमन छोटे भूतियार मन हावे, तेकर ले हमन बोलते हैं, पर से ओकर ले हमन छत में जा खा। देख सकत हा, परदेसी पहली लग भागे, पता नहीं कौन। संगवारी हो, देख सकत हा, हमन के खीरा मसाला मस्त आ चुके हे। एक नंबर जनता झार बना के लाए हे। सोरहन में डाले। देख सकत हा, का एकदम तीखा बनाए ना एकदम। कैसा है परदेसी, कैसा लागत है? ठीक है। ठीक है।